जय जगन्नाथ। श्री श्री जगन्नाथ प्रेमी भाई भौणी बापा माँ मानू मोर सादर प्रणाम एवं ता सहित आज पवित्र देवस्नान पूर्णिमा अवसर रे समस्त मोर शुभेच्छा और अभिनंदन। महाप्रभु तांकर विशाल बाहुबंधन रे समस्त को बांधि रखंतु एतिकी मोर तांक निकट रे प्रार्थना। आज महाप्रभु जगन्नाथंकर आविर्भाव दिवस बा जन्म दिवस। यही दिन महाप्रभु कहीं हाथी बेश हुंती केउ भक्तर आकुल प्रार्थना रे भक्तवत्सल भावग्राही यही हाथी बेश बा गजानन बेश धारण करती से संबंध में जानिया पाई आपण माने ये वीडियो को शेष पर्यंत देखा मु अनुरोध करुछि। कर्णाटक राज्यर काणिया ग्राम रे गणपति भट्ट नाम जड़े धार्मिक सूचिवंत शास्त्रज्ञ और ईश्वर प्रेमी ब्राह्मणटीए बास करुथिले। से ब्रह्मपुराण अध्ययन करी जानिबाकु पाइले जे उत्कल देशर श्रीक्षेत्र पुरी रे स्वयं जगन्नाथ दारु ब्रह्म रूपे पूजा पाउछंती। तांकर दर्शन रे जीव खूब शीघ्र मुक्ति लाभ करिथाए। स्थूल स्वरूप गोटी धारी ब्रह्म अछंती नीलगिरी तांको देखंती जेउ माने मुक्ति हुअंती दर्शनी। यही तत्व को जानिबा परे भक्त गणपति भट्ट घर संसार माया ममता को तुटाई धाई चलिले श्रीक्षेत्र धाम को। बाटरे नदी नाल बण जंगल बाघ भालू सर्प केउथिरे तांकर भय नथिला, कारण ब्रह्मरे लागी अछि लय एणु ता किछि नाही भय। विपद नैव विपद संपद नैव संपद विपद विस्मरणं विष्णु संपद नारायण स्मृति शास्त्र कहले। सेतिक बेले जीव को विपद पड़े जितेबले से प्रभु को भूली जाए, प्रभु नाम को भूली जाए। सेतिक बेले संपद आसे जितेबले भगवत स्मृति तांका मानस पटरे रही थाए। तेणु आज गणपति भट्ट कौन प्रकार भय तांका मन को आसुनी। से निर्भय रे तल्लीन रे तद्गत रे प्रभु को कीर्तन करी करी श्रीक्षेत्र 18 नला ठारे जाई पहुँचिले। यही समय रे से जगन्नाथ महाप्रभु को दर्शन करी यात्री माने फेरुथुबार देखिले। से सेमान को पचारिले आपण माने केउठारू आसुसंती। सेतेबेले यात्री माने कहिले आमे नीलकंदर जाइथिलु, सेटारे दारु ब्रह्म जगन्नाथ को दर्शन करी फेरुछु। सेमानकर कथा को सुनी गणपति भट्ट दुखरे भांगी पड़िले। काहेकि ना से भाबुथिले दारु ब्रह्म को दर्शन कले जीव मुक्ति पाई जीव आ से फेरिबो कुआडू। तेणु यही सन्देह से दुखित हेले। जहार दर्शने मुक्ति एकिं पाले उठी आसंती ब्रह्म शरीर न मिशिले केमते ले उठी आसिले। गणपति भट्ट दुखरे कांदुथिला बेले सन्देहरे भांगी पड़ुथिला बेले भक्तवत्सल भागवग्राही जगन्नाथ महाप्रभु भक्तर दुख को दूर करिया पई सन्देह दूर करिया पई से ब्राह्मण रूप रे आसी ठिया ही गले। भक्त गणपति सम्मुखें पचारे तुमे कहीं दुखरे कांदुछ? गणपति भट्ट कहले मु ब्रह्मपुराण पढ़ी जेठारे स्वयं दारु ब्रह्म विराजमान करछंती। तांको दर्शन कले ब्रह्म को दर्शन कले मुक्ति पाइबा कथा, किंतु ये भक्त माने पुनश्च तांको गृह को प्रत्यावर्तन करुछंती किपरि? यही सन्देह रे मु वर्तमान दुखरे सन्देह रे कांदुछि। भगवान जगन्नाथ कहले तुमे जानिछ जगन्नाथ महाप्रभु होती बांछा कल्पतरु। जी जहाँ मनमांछा नहीं दर्शन करने जाए से अनुरूप फल दियंती।
ଯେ ଆତ୍ମା କଳ୍ପତରୁ ହରି ଯେ ଯାହା ମନ ବାଞ୍ଛା କରି ତାହାକୁ ସେହି ଫଳ ଦେଇ ତେଣୁଟି ବାଞ୍ଛା ନିଧି ସେଇ ଯେ ଯଥା ମାମ୍ ପ୍ରପଦ୍ୟନ୍ତେ ତାಂ ତତୈବ ଭଜାମହମ୍। ପ୍ରଭୁ କହିଲେ ତୁମେ ଗୀତାରେ ତୁମେ ପଢ଼ିଛ ନା, ଯିଏ ଯେଉଁ ମନୋଭାବ ନେଇ ଯାଏ, ଯେଉଁ ମନୋଭାବ ନେଇ ମୋତେ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ଯାଉଛି ସେ ସେହି ଅନୁରୂପ ଫଳ ପାଉଛି। ତେଣୁ ତୁମେ ସନ୍ଦେହ କର ନାହିଁ, ତମ ମନସ୍କାମନା ନେଇ ତମେ ଦାରୁବ୍ରହ୍ମଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ଯାଅ। ଗଣପତି ଭଟ୍ଟ ବ୍ରାହ୍ମଣ ଦେବତାଙ୍କ ଠାରୁ ସାନ୍ତ୍ୱନା ପାଇ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରକୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ ନିମନ୍ତେ ଗଲେ। ଏହି ଦିନ ଦେବସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣିମା ହୋଇଥାଏ। ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ସ୍ନାନ ମଣ୍ଡପରେ କଳାବଦନକୁ ଦେଖିଲେ। କଳାବଦନ ଠାରେ ଗଜବଦନକୁ ସେ ଦେଖିବାକୁ ପାଇଲେନି। ତେଣୁ ସେ ପୁନଶ୍ଚ ଦୁଃଖରେ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଲେ। କାହିଁକି ନା ଗଣପତି ଭଟ୍ଟ ଥିଲେ ଗଜାନନଙ୍କର ଭକ୍ତ। ସେ ସର୍ବତ୍ର ସେ ଗଣେଶ ରୂପରେ ଦେଖିବା ପାଇଁ ସେ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରୁଥିଲେ। ସେ ଗଣେଶ ତାଙ୍କର ଥିଲେ ଇଷ୍ଟ। ତେଣୁ ସେ ବ୍ରହ୍ମଙ୍କ ଠାରେ ମଧ୍ୟ ସେଇ ଗଣେଶଙ୍କ ବେଶ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲେ। ତେଣୁ ସେ ପୁଣି କାନ୍ଦିବାକୁ ଲାଗିଲେ। ଥୋର ବିହୀନେ ମୁଖ ଶୂନ୍ୟ ଦେଖିବି ଚାର କଲେ ମନ ଗଜବଦନ ନାହିଁ ଏଥେ ବ୍ରହ୍ମନୁ ହାଇ କଦାଚିତେ। ତେଣୁ ସେ ଦୁଃଖରେ କାନ୍ଦି ଫେରିବାକୁ ଚାହିଁଲେ। କହିଲେ ଏଠି ବ୍ରହ୍ମ ନାହାନ୍ତି, ମୁଁ ବୃଥାଟାରେ ଏଠାକୁ ଆସିଲି। ତେଣୁ ଦୁଃଖରେ ସେ ଫେରିଗଲେ। କିନ୍ତୁ ଭକ୍ତବତ୍ସଲ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁ ଭକ୍ତର ଦୁଃଖରେ ଦୁଃଖୀ ହୋଇ ଭକ୍ତର ମାନବାଞ୍ଛା ପୂରଣ କରିବା ନିମନ୍ତେ ତାଙ୍କର ସେବକ ମୁଦିରଥକୁ ସ୍ୱପ୍ନାଦେଶ ଦେଲେ ଭକ୍ତ ଗଣପତି ଭଟ୍ଟଙ୍କୁ ଫେରେଇ ଆଣିବା ପାଇଁ। ସ୍ୱପ୍ନାଦେଶ ପାଇ ମୁଦିରଥ ଯାଇ ପହଞ୍ଚିଲେ ଭକ୍ତ ଭଟ୍ଟଙ୍କ ନିକଟରେ। ପ୍ରଣାମ କରି ହାତ ଯୋଡ଼ି କହିଲେ, ଆପଣ ପୁଣି ଥରେ ଯାଇ ଦାରୁବ୍ରହ୍ମଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ। ଏଥର ନିଶ୍ଚୟ ଆପଣଙ୍କ ମନବାଞ୍ଛା ପୂରଣ ହେବ। ସେବକ ମୁଦିରଥଙ୍କ ଅନୁରୋଧରେ ଭକ୍ତ ଗଣପତି ମନକୁ ସ୍ଥିର କରି ନିଶ୍ଚଳ ନୟନରେ ଏକାଗ୍ର ଚିତ୍ତରେ ଦର୍ଶନ କଲେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ। ସେଥିରେ ଦେଖିଲେ ଗଜବଦନକୁ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଗଜବଦନ ବେଶକୁ ଦେଖି ଗଦଗଦ କଣ୍ଠରେ ଗାଇ ଉଠିଲେ, ନମୋ ନମସ୍ତେ ଗଜାନନ ନମସ୍ତେ କପିଳ ବଦନ ନମସ୍ତେ ଦାରୁ ବ୍ରହ୍ମରାଶି ନମୋ ନମସ୍ତେ ବିଶ୍ୱବାସୀ ତବ ଦର୍ଶନେ ଦାରୁ ବ୍ରହ୍ମ ତୁଟିଲା ମୋର ମତି ଭ୍ରମ ଲଭିଲୁ ପରମ କାରଣ ଏବେ ଯା ମାଗୁଅଛି ଶୁଣ ଆଜ ଏ ଦେବସ୍ନାନ ଜାତ ଯେବେ ହୋଇବ ଜଗନ୍ନାଥ କେବଳ ହସ୍ତି ବେଶ ହୋଇ ବିଜେ କରିବ ଭାବଗ୍ରାହୀ। ଏହିପରି କାନ୍ଦି କାନ୍ଦି ପ୍ରଭୁଙ୍କଠାରେ ତଲ୍ଲୀନ ତଦ୍ଗତ ହୋଇ ସେହିଠାରେ ପ୍ରାଣତ୍ୟାଗ କଲେ ଭକ୍ତ ଗଣପତି ଭଟ୍ଟ। ତାଙ୍କର ଶରୀରରୁ ଜ୍ୟୋତି ବାହାରି ସେହି ବ୍ରହ୍ମଙ୍କଠାରେ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁଙ୍କଠାରେ ଲୀନ ହୋଇଗଲା। ଆହାଦିକି ଭକ୍ତମାନେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଧ୍ୱନିରେ ପ୍ରକମ୍ପିତ କଲେ। ତେଣୁ ସଜ୍ଜନ ବୃନ୍ଦ, ଏବେ ସେଇଦିନ ଠାରୁ ଭକ୍ତର ମନବାଞ୍ଛା ପାଇଁ ମନବାଞ୍ଛା ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ଭକ୍ତବତ୍ସଲ ଭାବଗ୍ରାହୀ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁ ହସ୍ତି ବେଶ ହୋଇ ଗଜାନନ ବେଶ ହୋଇ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେଉଛନ୍ତି।
ତେଣୁ ଆମେମାନେ ମଧ୍ୟ ଆମର ସେଇ ହୃଦୟ ପ୍ରାଣ ନେଇ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଯାଇ ଗଜାନନ ବେଶକୁ ଦର୍ଶନ କରିବା ଏବଂ ଆମେ ମଧ୍ୟ ଗଣପତି ଭଟ୍ଟଙ୍କ ଭଳି ପ୍ରଭୁଙ୍କଠାରେ ଲୀନ ହେବା ପାଇଁ କାମନା କରିବା। ରହୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।